अरे गांव हलेड़ा मायने म्हारा देवतड़ी। क्या बात है भाई, क्या बात। बोलिए देवनारायण भगवान की। अरे गांव हलेड़ा, अरे गांव हलेड़ा मायने म्हारा देवतड़ी। ओ वारी वारी म्हारा नाम, ओ वारी वारी म्हारा नाम, ओ वारी वारी म्हारा नाम, भगतां रे बुलाया रे बेगा आवो। ओ वारी वारी म्हारा नाम, भगतां रे बुलाया रे बेगा आवो। बोलिए देवनारायण भगवान की जय हो। अरे गांव हलेड़ा, गांव हलेड़ा मायने म्हारा देवतड़ी। अरे गांव हलेड़ा मायने म्हारा देवतड़ी, वारी वारी म्हारा नाम। वारी रे वारी रे वारी रे वारी रे वारी रे वारी म्हारा नाम। भगतां रे बुलाया रे दर्शन दीजो। वारी वारी म्हारा नाम, भगतां रे बुलाया रे बेगा आजो। बोलिए देवनारायण भगवान की जय हो। और भगवान ने आपकी अगर भावना, सच्चा भाव बुलावा तो बिल्कुल भगवान आज की जागरण में जरूर आवेला। बापजी बिल्कुल जरूर पधारेला। तो म्हारा साथ में सभी री मीठी मीठी ताली। गांव हलेड़ा मायने म्हारा देवतड़ी। और जद मोबाइल रो टावर नी पकड़े तो मोबाइल ने ऊंचो करणो पड़े कि नी करणो पड़े? आजकल तो फेर जियो सिम है, मने भी ट्राई करनी पड़ेगी, देखो ऊंचो करणो पड़ेगा। सभी हाथ ऊपर एक बार देवनारायण भगवान का नाम पे। हाँ, सालो हाथ बाहर निकाल दो बेटा, बेटा यूं मत करो, यूं हाथ बाहर निकाल दो बिल्कुल। जना भी हाथ सबूं ज्यादा ऊपरे वे, वो सबूं पहला ऊपरे जाए। अरे नी वो तरक्की में ऊपरे जाए, 10 रुपया है तो 100 रुपया वे जाए, 100 रुपया है तो 1000 रुपया वे जाए। अरे एमएटी है तो डिस्कवर आ जाए, पल्सर आ जाए, जीपड़ो है तो फॉर्च्यूनर, स्कॉर्पियो आ जाए भाई। अरे गांव हलेड़ा, अरे गांव हलेड़ा मायने म्हारा देवतड़ी, वारी वारी म्हारा नाम, हे वारी वारी म्हारा नाम, भगतां रे बुलाया रे बेगा आवो, हे वारी वारी म्हारा नाम, भगतां रे बुलाया रे बेगा आवो। जय हो देवतड़ी दरबार की जय हो। क्या बात है, ये बात है। अरे प्राण प्रतिष्ठा आपरी म्हारा देवतड़ी। अरे प्राण प्रतिष्ठा आपरी म्हारा देवतड़ी, वारी वारी म्हारा नाम, हो वारी वारी म्हारा नाम, हो वारी वारी म्हारा नाम, मंदिर में गुगरिया थे गमकावो, हो वारी वारी म्हारा नाम, मंदिर में गुगरिया थे गमकावो। वाह। म्हाने, अरे खीमज म्हाने लावजो म्हारा देव धणी हो। अरे आमज म्हाने लावजो म्हारा देव धणी, माँ चामुंडा ने लावजो म्हारा देव धणी, वारी वारी म्हारा नाथ, हे वारी वारी म्हारा नाथ, हे वारी वारी म्हारा नाथ, काळा रे गोरा ने संग में लावो, हे वारी वारी म्हारा नाथ, भगतां रे बुलाया रे बेगा आवो। जय हो। जय हो, जय हो। और आज को यो जागरण है, युवा शक्ति मित्र मंडल हालाड़ा मुंबई, जे भी कार्यकर्ता है सभी ने बहुत बहुत धन्यवाद। और बहुत सुंदर व्यवस्था आज का जागरण में। और भक्तों, बिल्कुल जागरण माहूं सफल नी वे सके। जतरा भी कलाकार आया है, भले म्हां कतरी भी मेहनत कर लां, म्हारी कलाकारी म्हां बतावांला, पर जतरे आपरो सहयोग नी वे, वठे तक कार्यक्रम सफल नी हो सके, क्योंकि गायक में गुण एक है, गायक में गुण एक है, श्रोता में गुण चार, और दोनों का जद मेल मिले तो हो जावे जागरण का बेड़ा पार। एक आम इंसान ने कलाकार कुण बणावे? आप जरा बिल्कुल बापजी का भक्त। तो बिल्कुल एक इंसान के हाथ में नहीं है कि वो कलाकार बन सके, कोई मुख्य आदमी बन सके, बिल्कुल हाथ में नहीं है। तो बिल्कुल बापजी ने मनावता हुआ, अरे गाँव हालेड़ा, अरे गाँव हालेड़ा मायने म्हारा देव धणी, वारी वारी म्हारा नाथ, हो वारी वारी म्हारा नाथ, हो वारी वारी म्हारा नाथ, भगतां रे बुलाया रे बेगा आवो, हे वारी वारी म्हारा नाथ, भगतां रे बुलाया रे बेगा आवो। क्या बात है। ओ, अरे साधु माँ का लाडला म्हारा देव धणी। साधु माँ रा लाडला म्हारा देव धणी, वारी वारी म्हारा नाथ, हे वारी वारी म्हारा नाथ, हो वारी वारी म्हारा नाथ, माळासेरी डूंगरिया पधार्या, हो वारी वारी म्हारा नाथ, माळासेरी डूंगरिया पधार्या। वाह, प्रेम जी, विनायक साहू, प्रेम जी जाट, खूब ठाट। अरे जेताराम जी, अरे जेताराम जी, सेवता म्हारा देव धणी। जेताराम जी, सेवता म्हारा देव धणी, वारी वारी म्हारा नाथ, हो वारी वारी म्हारा नाथ, हो वारी वारी म्हारा नाथ। अरे युवा शक्ति मंडली मनावे, ओ वारी वारी म्हारा नाथ, ओ युवा शक्ति मंडली मनावे। गाँव हालेड़ा, गाँव हालेड़ा। गिरी।